مجتبی بسم اللہ الرحمن الرحیم، السلام علیکم۔ اللہ کے فضل و کرم کا شکر ادا کرتے ہوئے اور آپ کی ڈھیروں دعاؤں کے ساتھ آج کا ویلاگ سٹارٹ کرتے ہیں۔ اور جی آج کا ویلاگ دیکھیں، میری چائے اور چپ سے سٹارٹ ہو گیا۔ اب آپ گیس کریں کہ ہم کہاں پہ ہیں، یا اب آپ کو یہ سارا سین دیکھ کے سمجھ آ گئی ہوگی کہ یہ ہم مدینہ منورہ کی طرف جا رہے ہیں۔ تو یہ ہم لوگ پوری فیملی گئے تھے اور بہت زیادہ مزہ آیا تھا۔ جب جتنے زیادہ لوگ آئی تھنک کہ اتنا ہی زیادہ مزہ آتا، اور وہاں پہ اتنی زیادہ ٹھنڈ تھی نا، تو اس کی وجہ سے تو مزہ ہی دوبالا ہو گیا۔ اور یہ اب ہم یہاں پہ، اب میں پورا راستے کا سفر تو آپ کو نہیں دکھایا، چلے اس ویلاگ میں آپ کو میں شارٹ ہی دکھاؤں گی۔ تو یہ ابھی ہم پہنچ چکے ہیں قبا اسکوائر پہ۔ دیکھیں کتنا زبردست یہاں پہ رونق ہے ماشاءاللہ، اور موسم تو بہت ہی اچھا تھا۔ بیچ میں یہ جو ہیٹر چل رہے ہوتے ہیں، انہیں دیکھ کے تو اور زیادہ سردی ویسے ہی فیلنگ آنی شروع ہو جاتی ہے کہ شاید پتہ نہیں کتنی زیادہ ٹھنڈ پڑ رہی ہے، کہ جس کی وجہ سے ہیٹر چل رہے ہیں تو آپ کو فیلنگ کی وجہ سے سردی لگنی شروع ہو جاتی ہے۔ تو یہاں پہ بھی ہم نے جو پھر ہمیں کھانا پینا تھا، رکے، ہم نے اسٹے کیا اور مسجد میں جا کے نفل وغیرہ پڑھے، اور یہاں پہ انجوائے کرنے کے بعد پھر ہم اپنے ہوٹل چلے گئے تھے۔ لیکن ابھی آپ میرے ساتھ یہاں گھومیں پھریں، دیکھیں ابھی ہوٹل جانے کا ٹائم نہیں آیا ہے، ابھی یہاں تھوڑا میرے ساتھ آپ انجوائے کریں۔ اللہ کا ہے وہی سردار عالم ہے، وہی غم خوار امت ہے، وہی تو حشر کے میدان میں سب کی شفاعت ہے، وہی سردار عالم ہے، وہی غم خوار امت ہے، وہی تو حشر کے میدان میں سب کی شفاعت ہے۔ مصطفیٰ مجتبی مصطفیٰ مجتبی، نہ کوئی آپ سا ہوگا، نہ کوئی آپ جیسا تھا، کوئی یوسف سے پوچھے مصطفیٰ کا حسن کیسا تھا، نہ کوئی آپ سا ہوگا، نہ کوئی آپ جیسا تھا، کوئی یوسف سے پوچھے مصطفیٰ کا حسن کیسا تھا، زمین و آسماں میں کوئی بھی مثال نہ ملے، زمین و آسماں میں کوئی بھی مثال نہ ملی، وہی سردار عالم ہے، وہی غم خوار امت ہے، وہی تو حشر کے میدان میں سب کی شفاعت ہے۔ مصطفیٰ مجتبی مصطفیٰ مجتبی، دلیل زندگی وہ ہے، کمال بندگی وہ ہے۔ یہ لیں جی، اب یہ قبا اسکوائر سے فارغ ہو کے وہاں اپنی کھانا پینا کر کے، چائے کافی پی کے، تو اس کے بعد اب ہم اپنے ہوٹل کی طرف جا رہے ہیں۔ بڑی مشکل سے حرم کے پاس ہمیں ہوٹل ملا تھا۔ آج کل تو آپ کو پتہ ہے اتنا رش ہے کہ جو حرم کے پاس ہوٹل ہیں وہ تو ملتے ہی نہیں ہیں۔ تو الحمدللہ یہ ہمیں بہت پاس یہ مل گیا تھا، یہ والا یہ زوار فندق، تو یہ بہت اچھا تھا۔ یہاں سے تو حرم بالکل مطلب پاس ہی ہے، کوئی مشکل نہیں ہوئی ہمیں۔ تو ہم فیملی ممبرز بھی زیادہ تھے، تو ہمیں بالکل پاس چاہیے تھا، کیونکہ سب ہمارے ساتھ تھے، صرف ہم لوگ نہیں تھے، ہمارے بڑے بھی تھے، ہماری آنٹی اور پیرنٹس وغیرہ اور باقی فیملی بھی، تو اس وجہ سے ہمیں بالکل پاس چاہیے تھا۔ یہ بہت زبردست رہا ہم لوگوں کا اسٹے۔ یہ ہوٹل بھی بہت اچھا تھا، بڑا صاف ستھرا تھا، کمفرٹیبل تھا۔ تو مطلب کہ یہاں پہ ہم لوگوں نے آرام سے گئے، ریسٹ کی، پھر وضو وغیرہ کیا، اور جا کے پھر ہم رادو جنہ کے لیے ہمیں اپوائنٹمنٹ تو نہیں مل سکا تھا، لیکن پھر بھی ہم لوگوں نے کوشش کی کہ چلیں ایسے ہی جا کے اسلام پڑھ آئیں۔ تو اس کے بعد پھر اپوائنٹمنٹ کی کوشش کرتے، لیکن بڑی کوشش کی، لیکن اپوائنٹمنٹ اس ٹائم پر اویلیبل نہیں تھا۔ بس یہی تھا کہ پھر وہاں ویسے ہی جا کے اسلام کر کے اور
अपने नफल वगैरह पढ़ के हम लोग आ गए। तो ये देखें अब मस्जिद नबी में हम जा चुके हैं अल्हम्दुलिल्लाह। बहुत सच्ची सऊदीया में रहने की एक सबसे जो है बंदे के लिए ब्लेसिंग है ना सबसे बड़ी, वो यही है कि यहाँ रहते हुए बंदे का जब दिल करता है अल्हम्दुलिल्लाह अल्लाह का बड़ा करम है कि हम जब दिल चाहे फिर मक्का चले जाते हैं, उम्रा कर लेते हैं, मदीना मुनव्वरा चले जाते हैं, रोज़े रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे जाके सलाम पेश कर लेते हैं, अपनी वहाँ पे इबादत कर लेते हैं। तो अल्हम्दुलिल्लाह सऊदीया में रहने का जो ज़िंदगी का एक मकसद है ना वो पूरा हो जाता है। पूरी वर्ल्ड में आई थिंक बेस्टेस्ट अगर बंदे के पास कहीं रहने का आपके अपने हाथ में है कि आप कहीं रुक सकते हैं, तो फिर बंदे को पूरी दुनिया छोड़ के सिर्फ यहीं पे ही अपना स्टे करना चाहिए कि इससे बड़ी ब्लेसिंग तो कोई है ही नहीं। और ये देखें जी हम वहाँ पे, ये मुझे मंजर देख के वो नात याद आ गई, हम मदीने जाके भटक जाएंगे, मदीना की गलियों में गुम हो जाएंगे, ऐसी कोई नात है ना तो ये मदीने की गलियां देख के मुझे वही वाली नात याद आ गई है। और वहाँ जाके मदीना मुनव्वरा में एक ख़ास किस्म का सुकून होता है जो आपके दिल में, आपकी रूह में उतर जाता है। उसको हम अल्फाज में एक्सप्लेन नहीं कर सकते कि वो क्या होता है, लेकिन पता नहीं वहाँ जाते ही, एंटर होते ही दिल दिमाग इतना पुरसुकून हो जाता है कि दुनिया जहान की सब चीज़ें, सोचें, फिक्रें बंदे को भूल जाती हैं और बंदा एक नई ही दुनिया में पहुँच जाता है। माशाल्लाह अल्हम्दुलिल्लाह कितना देखिए इस टाइम पुरसुकून है। काफ़ी हम लोग लेट नाइट ही पहुँचे थे, तो इस वजह से अभी इतना रश नहीं है, वरना वहाँ पे माशाल्लाह बहुत ज़्यादा दिन के टाइम तो रश था। ये अभी ये देखें बादल कितने ज़बरदस्त बने हुए हैं, शुक्र है मौसम ने हमारा साथ दिया, वेदर बहुत ही अच्छा था। तो ये यहाँ पे ना एक मेरा ही रेस्टोरेंट था, मेरा मैं इस वजह से कह रही हूँ कि मैं हूँ गुल खान और ये रेस्टोरेंट का नाम भी था खान तो इस वजह से कहा है कि ये मेरा खान के नाम से रेस्टोरेंट सचमुच में नहीं है, ऐसी नाम मिलता है, इस वजह से कह रही हूँ कि ये मेरा रेस्टोरेंट है। तो ये देखिए काफ़ी साफ़ सुथरा है और खाना भी इसका अच्छा था। ये भी मुझे मेरी फ्रेंड ने रिकमेंड किया था कि जब भी मदीना मुनव्वरा जाओ तो इसमें खाना ट्राई करना कैसा है, तो उसके कहने पे मैं यहाँ गई थी। तो लेकिन काफ़ी अच्छा था और मेरा हम नाम है तो फिर तो मैंने तो तारीफ करनी है चाहे जैसा भी हो खान अब खान को बुरा थोड़ी कहेगा तो आप भी अगर मदीना मुनव्वरा में आपका चक्कर लगे तो इसको ज़रूर ट्राई कीजिएगा। देखें है भी साफ़ सुथरा और खाना भी बहुत मज़े का था। आप आई होप के एंजॉय करेंगे मेरे रेस्टोरेंट में मेरे हम नाम रेस्टोरेंट में। तो यहाँ से खा पी के इसके बाद फिर हम लोग देखें आगे कहाँ गए थे, मुझे खुद भूल गया। बंदा काफ़ी दिनों के बाद जब वॉइस ओवर करता है ना तो खुद भी चीज़ें भूली होती हैं। उसके बाद हम कहाँ गए थे, क्या किया था, क्या नहीं किया था, तो बस ये होता है कि घर के कामों में या सम टाइम सब आए गए होते हैं तो उसमें इतना बिजी टाइम हो जाता है कि मेरे व्लॉग तो अब ना बहुत देर के बाद आते हैं। यकीन करें मुझे वॉइस ओवर करने तक का टाइम नहीं मिलता कि मैं माशाल्लाह अल्हम्दुलिल्लाह इतनी बिजी रहती हूँ कि माशाल्लाह सब कोई आ रहा है, कोई जा रहा है, ऊपर से अब तो रमज़ान मुबारक भी शुरू होने वाला और उसकी भी मसरूफियात। तो ये मेरे व्लॉग पता नहीं पड़े रह जाते हैं और मैं उसके बाद जब वॉइस ओवर करने बैठती हूँ तो फिर मुझे खुद भूल गया होता है कि हम कहाँ गए थे, क्या किया था, कहाँ से शॉपिंग की थी। तो बेहतर वैसे यही रहता है कि जो लोग ना वीडियो बनाते हैं और साथ के साथ वॉइस ओवर करते हैं ना, आई थिंक वो सबसे बेस्ट आइडिया। और तब आपके पास बातें भी ज़्यादा होती हैं क्योंकि उस टाइम आप जहाँ जा रहे होते हैं आपके पास फुल इंफॉर्मेशन होती है, सही होता है। बाद में तो थोड़ा बंदा वैसे भी लेजी हो गया होता है। और आजकल तो यहाँ पे जद्दा में तो इतना वो फैला हुआ है, बुखार खांसी ये वो, मुझे भी पिछले दिनों ये इसी किस्म का ये जो आजकल फैला हुआ है तो वो फीवर वगैरह सबको हो रहा था, तो इस वजह से भी मैं सुस्त हो रही थी। ये देखिए खाना कितना जितना देखने में लजीज है इतना ही खाने में भी मज़े का था। बहरहाल आई होप कि आपको मेरी आज की वीडियो अच्छी लगी होगी। अगर आपको मेरी वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज़ मेरे चैनल को सब्सक्राइब करें, मेरी वीडियो को शेयर करें, लाइक करें और कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा कि मेरी वीडियो कैसी अच्छी लगी। बहुत सी दुआओं के साथ नेक्स्ट वीडियो तक के लिए अल्लाह हाफिज़। अल्लाह का हुक्म माना, सजदों में मेरी उम्मत कहकर अल्लाह को मनाया।